जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग म। आशा संगवारी हो, आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो। हमन भी अच्छा संगवारी हो। अभी ये मोर बुता काम होइस हे, अउ आज ये दे मोर पति देव अपन साइकिल में नइ गे हे। ओदे खड़े हे ओकर साइकिल, अउ बाइक में गिस हे भाई साथ, रवि भाई साथ गिस हे। कोई कोई दिन बाइक में जाथे, कोई कोई दिन साइकिल में। आज बाइक में गे हे। तो फिर का बोलथे, ये काम बुता खतम होइस संगवारी हो मोर अभी जस्ट। तो ये आप मन से गोठ बात करे बर कहिके ये दे अभी फिलहाल आंगन में खड़े। कल जो रहिस मौसम खतरनाक हवा हे, देख सकथो धूप हो गे हे। ये दे मैं धूप में हाथ मोर को सही से दिखही, ये दे छाँव में ये दे अइसे दिखत हे। चलो तो फिर संगवारी हो ऊपर ले आथन। सुबड़ी, आई मैं सुबड़ी कहिथंव नू। कपड़ा ला देख के आहूँ। अइसने चिल्लाए हमें तो। कुछ बर चिल्लाइस कथस का? आओ दाई, तहीं पहिली चल दादा, हम ला धकेल दे। कपड़ा बर जात हस ना ते? जा, चल, तो टिकली दंते लग गे हो। डोकरी दाई आए। चलो, ऊपर छत, ऊपर छत, ऊपर छत, ऊपर छत, ऊपर। चूड़ी कंगन बेचइया, चूड़ी कंगन मंगल फैंसी सामान, मंगलसूत्र, फैंसी सामान वाला जात हे। ले डोकरी दाई चूड़ी कंगन ले। वो डोकरी दाई, वो तो चूड़ी कंगन ले कहाथों, लेतेच नहीं वो। वो तो कान के आहे, ले लेतेच। पैसा दे हे तोर बर धन धरे बर? तोर बर नहीं दे हो त मोर बर दे, 500 ला कहितेच तो डोकरा बाबा ला। नहीं, कइसे हो दाई? चूड़ी कंगन वाला ओती जात हो दे। हाँ, तोर बर हो। डॉक्टर घर जाहूँ, 1000 ला धर के कहिथे विचार। 1000 सिराथे दाई। तबीयत ओकर खराब हे, मतलब वो थोड़ा माइंड ओकर सही नहीं रहिस संगवारी हो, ओकर इलाज अभी तक ले चलत हे, तेला बतात हे। 1000 धर के ओती जाही डॉक्टर घर कहाथे। ए दे संगवारी हो, छत के माहौल, मैं आप मन ला छत के नजारा दिखाए बर आहूँ। ये वो दिन चढ़े रहेंव मैं छत, त जैसे धूप रहिस वैसे नहीं है आज, चरचराती धूप थोड़ा नॉर्मल है। धूप म तभो उतना ज़्यादा महसूस नहीं होवत हे संगवारी हो। तो मोर कपड़ा मन तो अभी नहीं सूखे हे, देखे बस हाँ। वही देखे ला रहे, सूख गे होही, लेग झन, इतनी पूरा मंझनिया भर रही, इसे करके कि 12 बजने वाला है, यदि सूख गे होही कि का रहे, नहीं सूखे हे। तो ये दे संगवारी हो, आप मन से गोठ बात करत हों। हमर छत लगथे एकदम भयानक, काबर कि ये देख एक भी पत्ता नहीं है। जब पत्ता आही तब देखो, हर छत मस्त लगही, हवा भी चलही एकदम सुंदर ठंडा ठंडा, कूल कूल मस्त। अब अभी नहीं चले संगवारी हो, अभी तो धूप रहिथे एकदम चरचरावत ले, है ना। आप मन भी देखत हो ये दे धूप ला। तो बस, अउ ऐसे समय में तो कोई छत में चढ़े भी नहीं। वीडियो बनात बनात मोर मोबाइल गिर गिस संगवारी हो। ना धूप म कोई छत भी नहीं चढ़े संगवारी हो, लेकिन मैं चढ़ जाता हूँ, आप मन से गोठ बात करहूँ कहिके। अच्छा आथे इहाँ मोर कैमरा में वीडियो, तेकर वजह से आप मन से गोठ बात करे बर मैं हाँ चढ़ जाता हूँ संगवारी हो। ए दे, अब यहाँ तो हो गे संगवारी हो, छत आ गे, कपड़ा भी देख रहा मैं हाँ। अउ छत में ए दे कुछ कुछ जो पत्ता बचे रहिथे वो मन गिरे पड़े हे, देख सकत हो। ए दे थोड़ा थोड़ा, ए दे सबो साइड हे वो थोड़ा बहुत पत्ता हे, ये साइड भी हे ए दे। तब चलो संगवारी हो, जाहूँ मैं हा नीचे, अब मिलबो शाम का संगवारी हो, अपन काम बुता ला मैं हा खतम करहूँ तेकर बाद। त फिर बने रहू संगवारी हो, आप मन मोर ब्लॉग में कंटिन्यू, कहूँ झन जाहू संगवारी हो। चलो अभी फिलहाल मैं जाहूँ नीचे। नीचे उतरत हूँ। चलो, छत से नीचे मैं आ गया। उनके गाना भजन चलत। पीछे आ गया। ए दे, फाइनली नीचे आ गए। अब धूप शांत हे, अभी मोर फेस कैसा दिखत, देख सकते हो संगवारी हो। अभी शाम हो गए संगवारी हो, ए दे, और मैं छत जाहूँ बोलत रहेंव, नहीं गे हूँ। और आज मौसम ना एकदम नॉर्मल रहिस, मतलब धूप उतना ज़्यादा नहीं रहिस हे हमर साइड। और आप मन साइड मौसम कैसे रहिस हे, कमेंट करके जरूर मोला बताहू। लेकिन मैं आज सुबह गे हूँ छत तो आप मन ला दिखाए हूँ, लेकिन आन दिन जैसे धूप नहीं रहिस हे, निकले रहिस हे हल्का से, फिर बदली रहिस हे, पानी भी गिरे हमर डाहर संगवारी हो। आप मन डाहर कैसे हे मौसम? अभी ठंडा हे, ऐसे लगत कि आषाढ़ के दिन आगे, पानी गिरे के दिन आगे, वैसे लगत हेवे मौसम ह आज तो। मतलब ठंडा थोड़ा बहुत, कि जो गर्मी ज़्यादा बढ़ गए रहिस, ऐसे लगे ना, वो थोड़ा कम महसूस होवत हे संगवारी हो हमर साइड। आप मन साइड कैसे हे मौसम ह, और पानी गिरिस हे कि नहीं, एला भी बताओ। हमर साइड तो पानी गिरिस हे, सुबह गिरिस वो अलग हे, अभी दोपहर, मतलब दोपहर में अउ गिरिस हे, ज़्यादा टाइम नहीं, 1-1:30 बजे के आसपास थोड़ा अउ गिरिस हे, तो अभी शाम के अउ गिरे हे संगवारी हो। अउ आप मन साइड कैसे हे मौसम, कमेंट करके मोला जरूर बताओ। हमर नल खुले के बेरा भी हो गए हे संगवारी हो, त अभी मोला जाके देखे लगही टंकी। अभी थोड़ा देर पहले गे रहे हूँ तो नल नहीं खुले रहिस हे, 6 जरूर बज गे रहिस हे, अभी हो गए हे 6:14 और अभी पक्का खुल गए होही। कहिथों अभी जस्ट मतलब आवत होही, ये बोलत हों मैं, हाँ देखे नहीं हों, जाके देखहूँ तब समझ आही संगवारी हो। और अभी मैं अपन सब्जी वगैरह ये दे निकाल के जाहूँ, सब्जी तो मैं निकाल रहे हूँ, ये दे मैं बनाहूँ भांटा। दिखत भी नहीं होही झिल्ली के अंदर में हे तो तले भांटा बनाहूँ संगवारी हो, सूखा सूखा बनाहूँ भुंजवा टाइप से, है ना। और का बोलथे, तो सब्जी वगैरह ये दे मैं सब निकाल रहे हूँ, मिर्ची टमाटर, ये हरे भांटा, यही ला बनाहूँ संगवारी हो। जो झिल्ली में भरा हे समझ नहीं आथे। ये दे देख सकथो भांटा, ये दे संगवारी हो, ये वाला भांटा बनाहूँ मैं हा, ये दे तले वाले, ये दे। कोन कोन ला पसंद हे तले भांटा, बताओ संगवारी हो। कोई कोई ला ये भांटा पसंद नहीं आए संगवारी हो, लेकिन मोला तो अच्छा लगथे, मैं बहुत लेथों ये वाले भांटा ला। अगर मोर बाजार जाए के पारी रहिथे ना, तो जब भी मोर मन लगही, खाए रहूँ तेन टाइम तो नहीं, लेकिन जब एक आध बार निकल जही, संडे वनडे हो जही ना, तब नहीं खाए रहूँ ना, तब मैं पक्का लेथों, मतलब मोला अच्छा लगथे वाले भांटा, है ना। आलू भांटा से भी अच्छा मोला ये वाला लगथे, तलवा भांटा हा, है ना संगवारी हो। तो कोन कोन ला अच्छा लगथे वाला भांटा, कमेंट करके जरूर बताहू कैसे संगवारी हो। चला संगवारी हो, अब मैं जाहूँ तो फिर पानी भरे बर, है ना, शाम हो गई, अब बेरा हो गई मोर कर लगथे। अगर टंकी भी नहीं भरा होही तो मोला एमे के बाल्टी मन ला धो धा के रखे लगही, जो बर्तन वगैरह धोए वाले ना, हमर घर के पिए वाले बाल्टी ला भी, बाल्टी हे, गुंडी हे, दोनों ला ले जाहूँ संगवारी हो, ओमन ला भी मांजे ला लगही। तो फिर संगवारी हो, चलो मैं जाथों पानी भरहूँ, पानी भर के आहूँ तब फिर अपन खाना पीना, चाय वाय जो भी सबकी तैयारी ला करहूँ संगवारी हो। और संगवारी हो, अभी शाम के वही बजे हवे 7 बजे, और एती हमर कोती झिमिर झिमिर पानी गिरत हे। ए दे देख सकथा, ए दे पानी टपकत हे, ए दे दिखत हे ना, ए दे पूरा आंगन गीला हे। देख सकथो संगवारी हो, आप मन डहर कैसे हे मौसम। हमर कोती ए दे झमाझम बिजली अउ गर्जना होत हे, फिर भी मैं थोड़ा सा वीडियो क्लिप बना देथों, क्लिप बनात हों, तब वीडियो मोबाइल बंद करूँ संगवारी, ज़्यादा नहीं चलाओं गरजा जोर जोर से। तब अभी गिरत हे पानी, ये दे देख सकथो पूरा हमर आंगन गीला हो गे हे। ये दे देख सकथो। आप मन डहर कैसन हे मौसम, बताहू जरूर, ठीक है, कमेंट करके संगवारी हो। पानी मोती दिखात हूँ बाहर के नजारा संगवारी हो। ये देखो कत्ता पानी गिरत हे, गुदगुदाओ चुहत देती तो वहा दे। छत के पानी हरे, ऊपर छत के चुहत हे। मंदिर म पूजा होवत हे, अब गली में कोई नहीं, कार की पानी गिरत हे। ये दे गली सन्नाटा हे संगवारी हो, पानी गिरत तेकर वजह से एहू डहर सन्नाटा हे, कोई नहीं हे। तो ये देख सकथो पानी गिरत हे, हमर साइड तो ये दे पानी गिरत हे। आप मन साइड कैसे मौसम हे जरूर बताओ संगवारी हो। हमर आंगन ला भी देखो पूरा भींगे हुए हे, कोई नहीं बैठे, नहीं ते मेर पूरा बैठे रहे। जो दुकान दिखत ना हे किराना दुकान, वहाँ पास आदमी ही आदमी रहे संगवारी हो, आज नहीं हे।